ज़ुल्फ़िकार अली भुट्टो एक नहीं है, दो ज़ुल्फ़िकार अली भुट्टो है। एक जो यहाँ खड़ा है और दूसरे आप, हर एक आप में से। ناظرين شهيد ذوالفقار علي ڀٽو جي 44هين ورسي اڄ ملهائي پئي وڃي، جڏهن ته اڄ 4 اپريل اڱاري جي ڏينهن ذوالفقار علي ڀٽو جي ورسي جي پوري سنڌ ۾ عام موڪل پڻ ڪئي وئي آهي. ملڪ جي اڳوڻي وزيراعظم پاڪستان پيپلز پارٽي جي باني شهيد ذوالفقار علي ڀٽو جي 44هين ورسي انتهائي عقيدت ۽ احترام سان ملهائي پئي وڃي. ورسي جي موقعي تي صبح جو قرآن خواني ڪري دعا گهري وئي، جڏهن ته مک تقريب نئون ديرو هائوس ۾ ٿيندي، جتي افطاري بعد پرڏيهي وزير ۽ chairman Pakistan Peoples Party Bilawal Bhutto Zardari ڪارڪنن کي خطاب ڪندو. ورسي جي تقريب ۾ شرڪت ڪرڻ لاء گذريل ڏينهن بلاول ڀٽو زرداري پنهنجي ڀيڻ آصفه ڀٽو زرداري سان گڏجي خصوصي اڏام ذريعي اسلام آباد کان موهن جو دڙو ايئرپورٽ تي پهتو، جتي سندس political secretary Jamil Ahmed Soomro, M N A Khurshid Ahmed Junejo, senator Sassui Palijo, M P A Sohail Anwar Sial ۽ ٻين اڳواڻن سندن استقبال ڪيو، جنهن بعد بلاول ڀٽو زرداري نئون ديرو هائوس لاء روانو ٿي ويو. ये फैसले मेरे गरीबों, ये फैसले आपके हाथों में है। मेरे मजदूर भाइयों, मेरे मेहनत कश अवाम, मेरे बुजुर्ग दोस्तों, ये फैसले न जुल्फिकार अली भुट्टो को करने पड़ेंगे, न इंदिरा गांधी को करने पड़ेंगे। ये फैसले न पंडित को करने पड़ेंगे, न सरदार को करने पड़ेंगे, न साहब को करने पड़ेंगे, न सेठ को करने पड़ेंगे। ये फैसले पाकिस्तान और कश्मीर के गरीब अवाम को, गयूर अवाम को, बहादुर अवाम को फैसले करने पड़ेंगे। Soomro wallpapers and PVC panel shop, 3D wallpapers की वसी रेंज जो आपके घर को बनाए आपके ख्वाबों की तरह खूबसूरत। बेहतरीन क्वालिटी के वॉलपेपर्स और सीलिंग्स बेनज़ीर कलर्स और डिजाइन्स में दस्तयाब हैं। हैदराबाद, लतीफाबाद, कासमाबाद, जामशोरो, मीरपुर खास के साथ सिंध के मुख्तलिफ शहरों में सर्विस मौजूद है। हर किस्म के 3D wallpapers और सीलिंग्स लगवाने के लिए अभी राब्ता करें। Contact Ranjan Ali Soomro, WhatsApp 0333 3707886, 0333 3702516, Talib Hussain 0317 1310960।